नाज़रीन, नवांखे ख़बर ॾियूं त ओघरा पेट्रोल ऐं डीज़ल जी खोट बाबति हलंदड़ अफ़वाहनि जी सख़्ती सां तरदीद करे छॾी आहे। बिल्कुलु नाज़रीन, नवांखे ॿुधायूं पिया मुल्क में 18 खां 37 ॾींहनि ताईं पेट्रोल ऐं डीज़ल जा ज़ख़ीरा मौजूद आहिनि। ओघरा तर्जुमान जो चवणु आहे 1,00,000 MT तेल खणी आयल जहाज़ बि बंदरगाह ते बीठल आहे। ओघरा तर्जुमान जो चवणु आहे। अवांखे ॿुधायूं पिया ओघरा पेट्रोल ऐं डीज़ल जी खोट बाबति हलंदड़ अफ़वाहनि जी सख़्ती सां तरदीद करे छॾी आहे। अवांखे अपडेट कयूं त मुल्क में 18 खां 37 ॾींहनि ताईं पेट्रोल ऐं डीज़ल जा ज़ख़ीरा मौजूद आहिनि। ओघरा तर्जुमान चयो आहे त 1,01,000 MT तेल खणी आयल जहाज़ बि बंदरगाह ते बीठल आहे। अवांखे अहम ख़बर खां कयूं त ओघरा पेट्रोल ऐं डीज़ल जी खोट बाबति हलंदड़ अफ़वाहनि जी सख़्ती सां तरदीद करे छॾी आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे KTN न्यूज़ रिपोर्टर असद शेर। जी असद, अपडेट कजो। जी बिल्कुलु, मुल्क में पेट्रोल ऐं डीज़ल जी खोट वारियूं जेके ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि, ओघरा तरफ़ां उनजो बयान जारी करे सख़्ती सां तरदीद कई वई आहे। ऐं ओघरा जो चवणु आहे त तरतीबवार मुल्क में 18 ऐं 37 ॾींहनि जो जेको पेट्रोल ऐं डीज़ल मौजूदु आहे, इहो ज़ख़ीरो मौजूदु आहे। इन जे करे को बि खोट कोन्हे। ओघरा तरफ़ां पधिराई कई वई आहे त 1,01,000 MT तेल खणण वारो जेको जहाज़ आहे उहो बि बंदरगाह ते अची वियो आहे। जॾहिं त मक़ामी रिफाइनरी मां पेट्रोल जी जेका मसनूआत आहे उन जी तलब खे पूरो करण जे लाइ कमु हली रहियो आहे ऐं उहो बि किरदारु अदा करे रहियूं आहिनि। इन करे मुल्क में जेके पेट्रोल ऐं डीज़ल जी खोट वारियूं अफ़वाहूं आहिनि उन ते ध्यानु न ॾिनो वञे, अहिड़ो चवणु आहे ओघरा जो। जी असद शेर, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी।